जल प्रवाहकावितस्थले कलेवलम्ब्यलम्बितां भुजङ्गलिङ्गमालिकान्तमण्डमण्डमण्डमर्विनादवट्टमर्वयं चकारचण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम् निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानमोहरी ज्वलल्ललाटपट्टपावते किशोरचन्द्रशेखरे रति प्रतीक्षणम् धराधरेन्द्र नन्दिनी विलासबन्धु बन्धुरस्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपाकटाशधोरणी निरुद्धदुर्धरापदे क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्स्वरामणि प्रभाकदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्वधूमुखे मकान्तसिन्धुरस्फुरत्वरुत्तरीयहेतुरे मनो विनोदमद्भुतं विधत्तु भूतभर्तरि धूलिधोरणी विधूसरामृतीभूजङ्गराजमालयानि बद्धजाटचूटक श्रीचिराय जायतां चकोरबन्धुशेखर ललाटचन्द्रज्वलद्धनञ्जयस्फुलिङ्गवान् पीतपञ्चसायकं नमन्निलिम्बनायकं सुधामयूखया विराजमानशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालमस्तु कराल भाल पंडिका धगत् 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 ज्वलत् धनञ्जयाहुतीकृत प्रचण्ड पञ्चसायके धराधरेन्द्र नन्दिनी कुचाल चित्रपत्रक प्रकल्पनैक शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुर कुहूनिशीतीतमः प्रबन्ध बन्ध कण्ठर निर्झरीधरन्तनोतु चुन्ति सिन्धुरः कलाविधान बन्धुरः श्रियं जगद्धुरन्धरः प्रपञ्चकानिम प्रभावलम्बिकण्ठगन्धली रुचिप्रबद्धगन्धरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मखच्छिदं गजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे अखल्व सर्वमङ्गला कलाकदम्बमञ्जरी रसप्रवाह माधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्मरान्तकं पुरान्तकं भवान्तकं मघान्तकं गजान्तकान्धकान्तकं तमन्तकान्तकं भजे करालभालभव्यवाद्धिमिद्धिमिद्धिमिध्वलं मृदङ्गतुङ्गमङ्गलं ध्वनिक्रमप्रवर्तित प्रचण्डताण्डवः शिव विचित्रकल्पयोर्भुजङ्गमौलिकत्रयो गरिष्ठरत्नलोकयो गुरुद्विपक्षपक्षयो तुषारविन्दचक्षुषो प्रजामहि महेन्द्रयो समप्रवृत्तिकर्कटा सदा शिवं भजाम्यहम्
స్థమంచలింబహంతి ముక్తలోలలోచనో లలామభాగలగ్నకర్షివేది మంత్రముచ్చరం కళాసు జీవమాన్యహం. స్మరన్ బ్రువన్నరో విశుద్ధినేతి సంగతం హరే గురౌ సుభక్తిమాశియాతినాన్యథాగతిం విమోహనం విదేహినాం సుశంకరస్య చిన్ విమోహనం విదేహినాం సుశంకరస్య చిన్ విమోహనం
please. ಇವ್ರು ಬಾರಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಯಾಕೆ ಅವ್ರು ತೋರ್ಸಪ್ಪ ಹಾಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಹಾಗೆ ಪೋಸ್ I have in my phone. Get the Can I phone. go and get it? Yeah, get the phone. In case if anybody wants to postpone it, this is Later then. You have the video. Yes, in the pen also I have this.